प्रेजेंट बाय कारी की म्यूजिक लाल बटन दबा के सब्सक्राइब करो और घंटी के निशान दबावे के नहीं भूलो। हमर बेले मैया हमारा पुराना है सुनला सती है या पूरा बाहे सुका मार मारा है तारीख बोली बोलैया कारी तारे नाना लाल लाल रे बोल बउआ बोल रे बउआ कारी अपन तू बाता नैना रे पहला मारई थे बासुदा बामेलो रान राना हो बेटे क बोली बोलई सतिया पूरा परौली बेटा राधा हो बोलिया बोलैया परौली हो देसा राज राजा हो सुनले गे सतिया पूरा ये हमारी बानी आना गे सुनले मैया गे बाता नहीं गया मार माया गे हम भाला गबई मैया या पूरा राया लाना माना गे हम करबई सारे रगया बागे बोली बोलई बाबू कारी परौली देसा राधा हो बोलिया बोलैया परौली हो देसा राज राजा हो हम दई विषयर भाग्या लान लान बेटे क बोली बोलई लड़का कारी परौली देता राधा हो बुलिया बोलैया कारी कहो नाना लाल लाल हो बुलिया बोलैया कारी कहो नाना लाल लाल हो। बोलो सियावर रामचंद्र की जय। बाबू कारी की कहल कै कि ये माई अफरा हम सरासलान जबै सगे माई जब ये तेक बात बाबू कारिख बोलबे कलैया तो सती अफरा की कहै छै रे बउआ अरे सैरा के बात तू कथी करी छे तू सैरा स्लान कथी करे जेबे धिया पुता छे तू मैदान छे रे सैरा तोरा दूरे पर खाना देबू हम। सती अफरा हुकुम कैलक और जे राज परोल में अभी देखी छिए तो वही राज परोल में ओहने पोखरी खनबैलक माता सती अफरा तो कहलक माई में नहीं हम सैरा स्लान जबौ
बच्चा बोल गे बेकलैया। राज परोल में जब बाबू कारिख बोल गेलै हम सैरा स्लान के लेल जयबे करबई, माई सती अफरा ल बाबू कारिख जिद क देलकै, लाख मना लेलकै माता अफरा, लेकिन कारिख न मानलै। जब अंत में न मानलै त कहलकै रे बौआ तू सैरा त जैबे करबे, लेकिन कथी कथी चाही से हमरा कहि देबे त हम जोगाड़ करके तोरा आनि सकै छियो, तब न सैरा जैबे। से बता तू सैरा के कथी कथी लगती विध से हमरा बता दे। जब ये तक बात सती कह देबे कलकैया, अब भाला बोलैया रे दाई मीठी मीठी बोलिया न हो, भैया बोलैया कारी का हो नाना लाल लाल हो, अब बोलैया कारी का हो नाना लाल लाल हो। लंगा फूल का साइलिता मैया गे, मिलै छाय दो खाना माना गे, हमरा यान देना डाला एगो माई माई गे, हमरा त गे हमर मैया गला त मंगाई देहि गे, हम दही भूसाएरा बागेया लान लान गे। एक बोली बोलै लड़का कारी, परौली देखा राधा हो, बोलिया बोलैया कारी खाओ नांदा लाल लाल हो। बोलो श्यावर रामचंद्र की जय। कहै छै के माई हमरा एगो बांस के डाला मंगवा दे, और ओई में एगो गे मैया हमरा ओई में कुछ तू मंगवा देबे करे ना, गे यारवा चाउर या छत आई तू कूट के हमरा दे देबे करे ना। पान कसैली गाय के दूध, गाय के गोबर और सब कुछ हमरा तू तैयारी कर दे। कल के तू जैबे करबे सैरा ना, त कल के हाँ हम जैबे करबू सैरा। त कल के कोनो बात न है रे, राजा के घर में हीरा के कमी न रहे, सती अफरा तो परी रहे, जे इंद्रासन के से स्वयं भगवान रहे भेजले। जेना सीता मैया 12 बरिस अशोक वाटिका में उ क लेलकै गुजारा, तैसे सती अफरा राज परोल में ओहने क लेलकै। राज परोल में सती अफरा 12 बरिस तक पैरा तकलकै, तब एगो बेटा जाके ओकरा रहे भेल। वही राज परोल में, जय राज परोल में पिपही बन राज परोल कहै छै।
बाबू कारी के जन्म राजपरोल में भेलै और राजपरोल में जब भेलै तो अनेक अनेक झटाई अलै। हम आई सायरा के बर्ता जा रहल छी कहे अहाँ सब ई बर्ता कहीं कहीं कोई न वीडियो पर मिलत। माता अफरा की कलकै जतरा बना दिलकै डोम के ओयन जतरा का देबे कलकैया आ डोम रहे एगो हर बहारिन डोम लगबे करैया। सती अफरा की कलकै डाला के लेल जतरा कर दिलकै। जतरा कला के बाद में सती अफरा राजपरोल से सीधा डोम हरबा हारिन के ओयन पुग गेलै। कहै आ कहाँ गेले किए हमर बेले बौआ हमर हारा बाना रे कहाँ बैठल छे तू रे भाला लाभ रे एतेक बोली बोलै सतिया पूरा परौली बेतारा बुलिया बोलैया परौली हो देता हो। बोलो सियावर रामचंद्र की जय। हरबा हारिन ओइन पुग गेलै माई अफरा आ कहे लगलै कि हलक हाक मारे लगलै डोम के जाय अहाँ के बड़ा खटबांगर होइबे करै छै। हो डोम्बा रहै जे बाहर रह चल गेल सवेरे उठ के और डोमिनिया रहे से अगना घर रहे बहारी। ई लायक कन्या रहे डोमिनिया लेकिन फिर भी वाले ओकरा बैठे लागी कहलकै माता अफरा के गोर लाग लेलकै कहलकै हे माता तू आई हमरा ओयन पधार देला ह या हमर भाग जानू खुल गेबे कलैया। जब एतेक बात कहलक डोमिनिया तो माता अफरा खुश भे गेलै ओकरा बात से और कह लगलै कि तोहर डोम तोहर पति कहाँ गेलौ तेकर हाल हमरा कह। कल के अभिये गेलै बाहर के ओनी। कल के देख कारिख जतै सायरा स्नान करे से ओकरा लेल एगो डाला चाही वही के लेल हम आयल रहलिए। कल के हे माता तू अपना स्थान में तू जयबे कराना जेहने अतै तेहने हम तोरा ओइन भेज देबो। माता अफरा के चरण धा लेल के कल के हे माता अफरा तू अपना घर के लौट जा। माता अफरा अपना घर के लौट गेल और डोमिनिया की कैलक बाँस एनी ओनी तकबे कैलक। हो बाँस ओकरा भेंट गेलै जे आनि के धैले रहे मरघटिया में से ओई के डाला बना के आ यूं के यूं माता अफरा के लेल लेके चल अलै। डुम्बा जेहने निकल के जाओ दौरा पुगा दहो न तो ऊ आयल रहलो ह। सुनी छी कि हाका हाकिन के माता अफरा रहे लेकिन ऊ डाइन नहीं रहे ऊ सती रहे। सती माता अफरा
बाबू कारिक गहबर में बैठल रहा। कल के गे डोमिनिया तू सुनबे करे ना, जे तू ई डाला लेके अले हा, ई डाला तो अपना घरे ले जो। ई मरघटिया में से बांस आन के जे हमरा डाला तू लेके अले हा, यही डाला से हम न जबू सारा स्नान करे से फौरन तो अपना पति के हाजिर कर। कह दिया ही कि कारिक सारा स्नान करे जाते, ओकरा लेल डाला बनावे के है कि जल्दी तू जाओ ओकरा ओयन। इते बात कारिक बाबू बोल गेबे कलैये राज परौल में। आ डोम्बा जेहने अलै तेहने डोम्बा कता लेके थर थर काप लगबे कलैया। कल के हो बाबू कारिक तू जेहने हमरा नाव लेला है तेहने हम हाजिर भ गेलियो हा। तू आज्ञा करा कि हमरा की करे के पड़तै से हम करबै। चरण धरलक, गोर लाग लेलक बाबू कारिक के और चरण धके माफी मांगे लागल। कहलक कहा बाबू तोरा की कहे छा से कहा। कल के बउआ सतखोलिया पहाड़ पर चल दो, वही एक पोरा बांस है, ओहि पर दैत दानव रखबार है ओकर, ओहि पर सत्य के दिया बरी छै। वो बांस काट के लबागा और वही के डाला बनावा, तब हम जबे शरासलान। डोम्बा कहलक हो बाबू कारिक हो बाबू कारिक हमरा से न होता, लेकिन हम प्राण के आहुति दे देबै मंजूर है। लेकिन तोरा कहे से हम जरूर जब सतखोलिया पहाड़ पर। डोम्बा तैयारी भे गेल। बाबू कारिक कहलक बउआ तू ई देह लेके न जा सकी छे वही सतखोलिया पहाड़ पर। तोरा इस सत से सुगब बना देलक डोम्बा के और एकरा चोंच में कता धरा देलक और एकरा उड़ा देलक डोम्बा के। बाबू कारिक जब उड़ा देलक उड़ गेल डोम्बा और उड़ते उड़ते जाके सतखोलिया पहाड़ पर पुग गेलै। तो देखिए एक भर से चकमक जगमग दिया बरबे करई छै। अब यात्रज में पड़ गेल कि हे भगवान कारिक तो कहलकै कि सत्य के दिया होते बड़ी तो पर, लेकिन यहाँ तो देखी छी हम कि दिवालिये हो रहा है पूरा। अब कौन है या न है, नीचा बैठबै तो दैत दानव है मार देबे करतै और धरती पर जबै तो ये अनेक अनेक जानवर है रखबार, वो हमरा तो जिए लायक छोड़बे न करतै। लेकिन जब हमरा कारिक महाराज भेजले है तो हम जरूर उ काम करबै जे कारिक महाराज कहतै। तो उ कहलकै कि हमरा तो बांस काठी पड़तै। की कहलक चोट से जाके बांस काट देलक और चंगुर में पकड़ के आसमान में उड़ गेल। दैत्य दानव हल्ला करते रह गेल घूर ताक, लेकिन वो घूर के न तकलक। ओकरा सब बाबू कारिक कह देले रहे। जब कह देबे कलकैया, जब एतेक बात कह दिल के कारिक और वो बांस काट के आसमान में उड़ गेलै डोम्बा और आके
ओकरा डाला बिनल के एक पूरा बांस के, तब जाके डाला सजल। माता अफरा के कल के गे माता, गाय के गोबर से अगना, बीच अगना में नीप चौखूट निपवा दिल के, और तब जाके वो की कल के वैन डाला धरल के धोके अमनिया का के डाला धरल, ओई में अखरे धान के अछत धरल। अभी कहे छै जेना कि खेरहा धान होइ छै, बासमती होइ छै, तो ताई जमाना में सब बासमती रहे। एतेक बात जब खेरा धान के अछत कुटल, लंग कसली पान फूल पान सब कुछ हलै, फल हलै, सब कुछ ओई में सजल, और ओई में गाय के घी, गाय के गोबर, गाय के दूध और हर कुछ दौरा जब सजा गेलै, तब जाके गुरु दिनकर के बाबू कारिक हाक मार दिलकै, और तब बाबू कारिक सवार भे गेलै, और तब जाके कारिक महाराज सैरा के लेल चल दिलकै। जब सैरा स्नान के लेल चल दिलकै, माता अफरा के गोर लाग लेलकै। वो माता अफरा के कहलकै रे बउआ, तू जे सैरा स्नान चल जेबही, तभी तक जेते आदमी गेली घूर के नहीं अलै, और तू हमरा एके गो बेटा छे। तब माता अफरा के बाबू कारिक की कहबे करै छै। गाय के दूध रह ले, गाय के दूध धा दिलकै, एगो तुलसी रोप दिलकै अगना में। कारिक कल की माता तू सूत उठ के नहा के यह तुलसी पर जल ढारिहा, और जै दिन ही सूख जातो तब बुझ जइहा कि कारिक मर गेलैया। अगर न सूखतो तो बुझिया कि कारिक जिंदे है। जै दिन हम मर जाबै तै दिन ही दूध लहू बन जतै। एते बात कह दिलकै, और बाबू कारिक चरण धर लेलकै माई अफरा के, और चल दिलकै डाला लेके। जब बाबू कारिक चल दिलकै डाला लेके, तब जब गांव से कनिके दूर अगारी भेबे कलैया, लदी जैसन एगो नदी रहे। ओई नदी के कान्ही पर एकटा गाय मरल रहे, और ओकर बच्चा ओन खड़ा होके आ कनै। जब बाबू कारिक जाइत रहे रास्ता धैले, तब लेरू आके ओकरा घेर दिलकै। कहै छै हो बाबू कारिक से कहाँ तोहर घर लगे छो, आ कहाँ दुआर, आ की तोरा देहिया के नाम है, आ कहाँ तू जा रहल छा, से हमरा परिचय दा। बाबू कारिक कहलकै हो बउआ बछड़ा तू सुनबे कराना, रे न हमरा कुम्हरा चाक पर गढ़बे कलकैया, रे न लोहरा निहाई पर बनबे कलकैया, रे न हमरा